साईं मुंहिंजा जित असां हींअर छाछरो ज़िलो ठहिण खां अॻु छाछरे में मौजूदु आहियूं। मुंहिंजो दोस्त जेठानंद साण कचेरी आहे। समूरा दोस्त वेठल आहियूं, जेतिरा आहियूं ओतिरा ई। मुंहिंजे चवण जो रीज़न इहो आहे त दोस्तनि हरूभरू चयो त गज़ल कुझु गीत कुझु शाम मल्हाइजे, कुझु गुनगुनाइजे, कुझु ॻाइजे, त ॻायूं था। ये मोहबतूं आहिनि दोस्तनि जूं, ज़िंदगीअ लाइ केतिरा ॾींहं हुजूं न हुजूं। ऐं मुंहिंजो मासाद मिस्टर दिलीप कुमार मौजूदु आहे। हेॾा हे मुंहिंजो इंतिहा प्यारो दोस्त हरगण साईं जन सुबुह खां पोइ प्रेस क्लब ताईं मूं साण रहियो आहे। ऐं वधीक महिरबानी जबार साहब जी। जेठालाल साहब सिंध सजी सोन, सिंध सजी सुरहान, सजी सोन, सिंध सजी सुरहान। सिंध भिटाए अज, सिंध भिटाए तार, मौज भरियो मेरा सदो में सिंध में। खणो था वरी डॉक्टर आकाश खे, जो संगत में वेठा आहियूं, इश्क कंदा बि करी सघंदा। नक इश्क आतश खिज़ा थी उभामियो, न बेप दिल मां अभांजो उझामियो, न सूरन जो सिज़त खां शोलो बणियासी, न सिगरेट जो को फुलो थी चिड़ियासी, दुखियासी जलियासी अधूरा अधूरा, दुखियासी जलियासी अधूरा अधूरा। असीं बस रहियासीं अधूरा अधूरा। हितां खां बि वियासीं, हुतां खां बि वियासीं। हरगण किथां? प्रेस क्लब खां। ऐं दुनिया जा धंधा करण खां बि वियासीं। न तूं ई मिले न तंहिंजा थियासीं, मरण जे मज़े खां बि महरूम थियासीं। ऐं जीअंदा रहियासीं अधूरा अधूरा, अधूरा अधूरा। डब्बे में जेको बि गंद किचिरो ॿाहिरि निकिरे पियो। सुखन मां बि दिल पंहिंजो रिश्तो न ठाहियो। जेठालाल दुखन में बि मन खे सुकून कोन आयो। जेठालाल खिलियासीं त खलकत जे नज़रनि थे टोकियो।
रुनासी त दुनिया जे दर्दन थे रोक्या न खुश थी खिलासी न रंज थी रुनासी हाँ खिलासी रुनासी अधूरा अधूरा बस तारीख जी दुनिया न त्यागे सग्यासी वाह पंचा वाह न जहान जो झंझट झांके सग्यासी अध उम्र अणखुट इबादत में वही ऐं बाकी बुतन खां बगावत में वही खुदा भी न मिलियो न हुन जी खुदाई तो आकाश जिंदड़ी है वही अजाई गोलो जुरण में रुला से अधूरा बस रहा सी अधूरा अधूरा बस रहा सी अधूरा अधूरा वाह पंचा पाकिस्तानी वाह